देवी माँ मोम कंठे विजय कर तार साउंड सेट चलवा न रहते काम डाकनी गो गाना नहीं चलवार तार साउंड सेट केता हला रे काने पीटी हेता बोले कहनो गाना पीटी हला नहीं रोकत बाहरे हे गारसा हेती लगी तोरा रही छे गो बोले कह के देखो पीला आगे डाक दे हेंता के बोले डकरा मटक सुन गे आगो हे तारे गो शर्मा गारसा तोले देबो ना रे गाना तोल के करवा ई ऐसे की नहीं आसे हेता सेटिंग नहीं नो खेती लगे आउट है जुचा नहीं हां सेटिंग मतलब बैटिंग नहीं है ना हैं बोले ने मामो सब कथा पाखे पिला करम गरम का हला पाखे बोले केनता तो देखले वहां पे सुनबे बोले छी के बतरा डाकबो टिके बतरा डाकमा बोले गुटा कथा मोर बल के सब सरी गला ना पानी के नहीं बोली छी महाप्रभु प्रसाद ए बेड़ी प्रसाद जनता को टिके हला निधरी गिर बाहर बना बा हां हां केनता के मामो गयो
বেলা কাকে পরে ডাকলে মোটা শুনবে বলেছে পহলা হ্যাঁ ভিনাগিরি ধেকি ধিল ছিড়া পটা নে অপটা ধলো খাদরে মাতৃ নেহলা কথাবার্তা তো টুনে আসছি যে কা বলো কাকি ধিনাকড়ি ধেকি ধিনার ছিড়া কাঁ বলো ভিনাগিরি ধেকি ধিল ছিড়া পটা নাই অপটা ধলো বলে লংলা বাবা হ্যাঁ কে রে জোগাড় পুরো তো মহাদেব বাবাকে ডাক দে বাবা কে বলু আর স্যার আমি তো দেখতে লাগে আমি কেনতার কেনতা কহলা রে বলেছে মামু গো আমি তো বসে চাজালি জাগর হো বাবা ভুলা শঙ্কর মতে থরে হেলে আহা কর মতে টিকে হেলে আহা কর হো বাবা ভুলা শঙ্কর পঞ্চানন পশু ছা শরণ পশু চা শরণ পঞ্চানন পশু ছা শরণ পশু চা শরণ হে মতে টিকে হেলে দয়া কর মতে ছন হেলে আহা কর বাবা ভোলা শঙ্কর মু তো বসিছে জালি জাগর মু তো বসিছে জালি জাগর বাবা ভোলা শঙ্কর মতে ছনা হেলে আহা কর মতে কাহলে বাহা কর বাবা ভোলা শঙ্কর ও বাবা ভোলা শঙ্কর मोर बुआर मोने गनी पड़ालु का निके मोने के मोर बुआर मुहे होगा होगी नहीं करबू तोर बापार मुल पर डैमेज আছে खेती लगी तो नहीं होगबू बाता ठीक बसती बार सुतरे कर चाबी दला बोल तोर सुविस्ता हवा फादरे मातृ नेला मत काम सुनना कसरे ना बाबू मामगे तुम्हारी मदर जता के आसु जन फिरू जन खाली हाथ हो बाबा न फिरू जन खाली हाथ महाप्रभु पासरी देउछ मते प्रभु जे गंगार धार डाकुथिनी कर देखर प्रभु जे गंगार धार केते डाकुथिनी कर देखर कर देखर मामा मते टीका हला कर मते छना हला कर हो बाबा भोला शंकर निको बसे गाली जागर बसी चाली जागर हो बाबा भोला शंकर
ভত্তা করমি 10 পয়সা কন্তর নেই চলো তোর 10 পয়সা কন্তর আজকাল দিওর করে গাড় সে গিয়র দেবু আমুরি রে আটিকে হ্যাঁ করু যদি করবো দিওর গাড় সে পকাইতে সান 5 নম্বর গিয়র এটি শর্মার খারাপ এটা শর্মা খারাপ হে গাড় সাকে নুন মির্চা বাটি করে ছাপি দেতে শুন তো শর্মা খারাপ নেই হেতা কেনতা তোর সঙ্গে জন গুটে নিয়ে আইছে সে দশরথ বলি করি छिसरे हेतार কথা নি কহনো হে গাড় সা को एते टिंगाली हाँ टिंगाली चोटू उनका घर को मैं चिनी जाता চিনি যুদ্ধ ভাল করি তোকে টিয়া মারবানো মারি থিবানো টিয়া হ্যাঁ যাও যা বলু দিবা যুগি তা খজুর গাছ তোলে খজুর ধুরু দা আর বেটু দা খজুর হ্যাঁ। মাহমুদ গো ধনি কুধন দেই অছ প্রভু অন্ধকু দেউছ আখি মহাপ্রভু অন্ধকু দেউছ আখি কেতে ডাকি ডাকি পকি গলি প্রভু টটি মোর গলা নসুতি মহাপ্রভু টটি মোর গলা নসুতি পাগলে খাব দিও মহাদেব পাগলে খাব দিও মহাদেব দিও মহাদেব দিও মহাদেব মাহুগ খদিপি না করে জুহার মূর্খ দিপি না করে জুহার হো বাবা ভোলা শঙ্কর মতে ছনা হেলে আহা কর মতে ঠিকা হেলে আহা কর হো বাবা ভোলা শঙ্কর হো বাবা ভোলা শঙ্কর হেলানো জয়সিন হগ জীবন হয় জয়সিন হয় না গো সদা জীবন হয় গো জয়সিন গো হয় ঘর দুয়ার লিখে কা করব বলে কা করব বলছি যে ঘর করছি সে জানছি হয় না যে ঘর করছি সে জানছি কা করব বলছি যে কা করব বলে গো মা কে গছলা উঠলে নি পিয়াপি করুন না শুন তো তুই থামু যাসি তুই কই রে কে দেখরে আমি ঠিক কইছ তুই থা মই দেখে টিকে পলে আসি মহাপ্রভু মন্দির কে গলা ছুচা থাকো না আমি আর জীবন হ্যাঁ হয় গো ঠিক গাড় সে কেতরা লোক আবরু বমতে রে যে হারে বি আবরুছি হয় রত তোতে ভেতা করতে বি পাঁচ লোক জানি করে ভি করতি ই গাড় সা মত পিরার উঠেনি হ্যাঁ আমি উঠে থকি যাস কা করে মদুয়া ভেতা করবো মেছা ধলা ভেতা বি করেনি গাড় সার মেছা কুচি হেস এ বেডি মধুয়া কথা কর ভাল হবা হয় গো আরে কথার আছে কামলি গরি আফার কোনিয়া কাপু কাপু গঞ্জহার কোনিয়া রাড়ো আফার কোনিয়া কাপু কাপু গঞ্জহার কোনিয়া রাড়ো আর মধুয়ার কোনিয়া বলুছিস আসুছে মোর সড় সোনালে কা করবো গাড় সার উঠে তো পয়সা নি এবা কেতা করনি ন ছকর চড়ি ঘিনমি বনে করে 200-400 দিও কানা কিনবু এ দে ছুয়ার ফালে ন চড়ি হবা দুইটা ছুয়া ফালে করে চড়ি দিছি যে তোমার আড়ে ভালে ভালে মা দে গো পয়সা জানি চড়ি কান গো এটা ফালে দুইটা ছুয়া আমারটা গোটা মাইনাস আর গোটা প্লাস যে মানস আর প্লাস বলে মা দুইটা যে হয়তো মানস বলে কানা আর প্লাস বলে কানা মাইনাস বেলা ছোট আর প্লাস বলে বড় ও হমই আর হেতি পড়ি জায়গা গোটা বড় আছে গোটা সান আছে হ্যাঁ হ্যাঁ যে যাহা ভি আমার সে আগে কা নাম না গণেশ্বর আজ্ঞা হ্যাঁ গণেশ্বর আজ্ঞা হ্যাঁ আমার তেতলিয়া মুড়ার তেতলিয়া মুড়ার হ্যাঁ আমার ঢুলিয়া এবং দুটি ধর ইতি জাকি দিও গুটি দেই দিও এ মা গো তুমটা ছোট হচ্ছে তু গো হয় এনে ঠিক লম্বা কাকে আমার বি খা মুড়িয়া মার ঠিক মুল্লা যা হয় না গো মুড়িয়া মার দি উল্টা পুল্টা মার দিছি মুড়িয়া আমার সে
আজ্ঞা মানে আসিকি ধুতি কলা এবং ঢুলিয়া করার মনমুগ্ধ কিছু ভারত মুদ্রা দেখছন সেই প্রভু স্বপ্নেশ্বর বাবা তাঙ্কর মনস্কামনা সিদ্ধি করে বলে দেখবার মা রণচণ্ডী তাঙ্কর দুঃখ নেই সুখ দেব বলে দেখবার মা দক্ষিণকালী তাঙ্কর সব সুখ রক্ষিত বলে দেখবার আর থরে প্রেম সে মামু বলে মুই যাইছি রে পিলা যে শুন তো আর জিবু থরে রে তোর খবর ফুটেনি কে গো কা করবু তুই তো ঠিক তুমি আগে পলাউছু না সমিয়া কেনি পোলাবার যে মুই মোর হিসাবে মহাপ্রভু ডাকলে মহাপ্রভু মোর ডাক তো মুলে নেই ও যে মোর কথা টিকে শোনার জিবু হ্যাঁ কহ জিবাটা জিবু মনে নে গলা গলা বেলকে তোর না গাটিকে কহার জিবু না রে পিলা কহেলে কহেলা বলবো নি কহেলে মুহ ফুলাবো ই যেমন মনে মহাপ্রভুকে না লাগছে হ্যাঁ নাই মা আমার নাই আমার ওরা লাগছে মা হয় গোটা গোটা মাল ফালকে আনি হয় না মানে ফাল রয়দা কেন কেন মহাপ্রভু পূজা এটা এটা আমার দক্ষিণ কালী রণচণ্ডী আর বাবা বাবার টাবি আছে কেন বাবা এটা মহাদেব বাবা महादेव बाबा को ना नहीं लगे शिव बाबा को ना ना लगे शिव भी अच्छे जी महादेव भी अच्छे और शिव भी अच्छे बोले ना और का मोर ना हला दृष्टि को देई तो कोल्ला हला मोर घर मोर पोस्ट ऑफिस हला पुआ मोर थाना हला तोरभा मोर जिला हला सोनपुर मोर गुरु हले बसागो साहू आई एम गोइंग टू हाउस नो सिस्टम कहा है पारिबो नाही बोले इनो ना बोली छी ता क्या आगो झरी रे झरा सुनु तो मामू गो मोर ए झरी रे झरा सुनु तो मामू गो मोर जुदी चिर बोली नाटा मोर जुदी चिर बोली नाटा मोर मामू गो मामू टोकला रे मोर घर হয় গো মামু टोकला रे मोर घर तुम संग फिले में लागे डर खड़े दूर मामू गो मामू नहीं छाड़ो खड़े दूर जनता डाबर के हेंता हेल्पर नहीं काम दे हेंता क्या ए झोरी रे झोरा सुनो तो मामू गो मोर झोरी रे झोरा सुनो तो मामू गो मोर बरे नो नहीं इना है तो कोला चलो पुता बेला इनो ना नहीं चलला इने बेला मुला नहीं चला बेला तू ओरिजिनल तो कहर के पड़ा हां ओरिजिनल हेंता क्या मामू गो
बोले दू टिका बोले 3 अक्षर मामो तो कह द्वार के पड़बा हंता केन आगो दू अक्षर है विज्ञान रे आगो दू अक्षर है विज्ञान रे ज्ञान करो हृदय मधुरे आगो दुई भाग रे विभक्त करो ओंकार शब्द ब्रह्म मधुरे पढ़ा दुख गला तापर आसला ती अक्षर आसला आगो ती अक्षर त्रिगुण धारे ती अक्षर त्रिगुण धारे तिमिर नाश महामंत्रे त्रिबीजा पुणी बना कर गहिलिं शिलिंग किलिं तहिरे दुख गला तापर तेख गला तापर असला तानी जानो घर नहीं तापर कना आला गार से हेती लगे पोछे रखी छु मैं आगे रसी गारे बोले आगे नहीं रहे ना तक मान गो दुख पला तियाला तापर असला का अक्षर आगो का अक्षर कामना घरे का अक्षर कामना घरे घुमरे पारा Yes. Yes. Marna ta yes. हाँ हाँ. तो मरना yes रे हला बोलू जा. तन आलिया फल हाँ बोलू छ. हाँ. God sir. मामू कितने लुच? हाँ. कितने लुच? कितने लोग? कितने में लुच वाले कितने लोग बोलू छ ना? मुझे हंता बुझे दिखे बुधा. कितने टाइम रो छुआ नी? कितने टाइम रो? मुझे बहुत मिली होता बुधा आराम बोलू. टाइम को होता? टाइम 10:30 रो अच्छा. God sir 10:30 बोला रे. हाँ जहाँ भी हो. हाँ. 3:30 बोले हुआ. कितना लोग हैं गार्ड से? जनता ने मुसाज दे छुआ कोरी थी बा. फोटे होते तो नहीं दे पोट 5-7 थीसी. सेना जितने मुसा मरा जितने गुरी गुरी जितने हैंडवा थी के चिंगड़ी थी के पात्र होना दे छू. पारा के सब. क्या है मुसा मरा? है मुसा मरा काम नहीं दे बुता. पहले मते ने के डकला बोली छे. के डकला? और के मार से मिलू डकू दिले. कार घर? कहाँ घर? से
हेंता क्या ना गो मामू हे पिलार खबर राते ना पड़सी पिला का करबो रे माय हेते भरदर कबार पड़ी जे हेंता क्या ई डोंगर झारू छपाने बुआ खला खला रे मोर तुरे फूल छाड़ी रे ई डोंगर झारू छपाने बुआ खला खला रे मोर तुरे फूल अच्छा रे के डाकू छे गो के डाकू छे माई जन राती झल करू छे बेलो ई जन राती झल करू छे बेलो केचो भी हेड़की अछि आमरटा गुटे हेड़की अछि मते देखरा झाय कर पले आस हेड़की अछि आमरटा गुटे हम गो आगो ना धरे मरता कुछ को केड़ा कोले कोले एरा पले मने जाय गो भेदनी सोकाले एरा पले मने जाय गो भेदनी सोकाले के कहबा इमर संता कहबा इतार जीवन अछि इतार जीवन नै थिले का करबू के कहबा इतार जीवन अछि इमर संता कहबा सुर माने कब से हाथ मोल मोल टुण कहछि इतार के जीवन छै कहबा इतार सेना जीवन नै न इता के चिन्हि छु सड़ हां हमला कहबा बलवत कहबा ओ त सुनमा का बोलबा ना सिगरे जाती गिला जगना ढिस घिक जाती गिला जगना ढिस टेढ़े मेढ़े आलू चिप्स बोलबा कहबा हां को त केंदा कहबा हौसला भी गाड़ सक चीज ऐसी बिन शर्मिया मते तु भांजी बोले चलबा मौसी बोले चलबा लाट के मां बोले मितमा बोले चलबा ना गो मौसी देखु छु तोर बाग में हेंता करसे तोर मांगारे मुई मौसी बोला मोर पल्ला बसे तोर मार थुतना तोर बापा के मुसामरा दे देमी का दे दिने दे दिली रे गाड़ सर बन्नी खाले केरे देता हैं मोर बापा के मुसामरा खाना के देबू 41 गोला फीमेल गोला 505 गोला आर का उसे गोला न मुसामरा देकर का करबू
কলি তাহলে ছানাপুর পায়গা রখি দিতা গোটে পত্রে হ্যাঁ। তার উপরে লড়ু দিতা মিঠাই যেটা কইছু হ্যাঁ। লড়ু দিয়ে মুসামরা দেশে গারছ আসে লড়ু কা খাতা কেড়ে দিতা তোরটা পেলি দিতা উপরের জিনিসকে তার আগ্রহ মুই তো ছিড়া বাহিচ বলে মোর গাড়ি দুচর পিড়ি হেলি তলার জিনিসকে তার আগ্রহ হয় গোলটা খাই খাইতে গারছুয়া হয় পুরা ঠকসা দিছে কিনি হ্যাঁ। সে আমিলটাকে সৌকি করিছি क्या करबू रे माँ হ্যাঁ बुढ़ा लोग पुता दिन खरा दिन अमिल झिमिल के जो आग्रह लागसी মুই হার মানি গলি বুঝা नहीं मानबो के যে গোটে কথা हाँ টাইম ভিতর সরি আউଛୁ গো বা है माँ যে ছুয়া পিলার মা মুই হয়। যে ছুয়া মানে অনে জানু কে হ্যাঁ। যে সে পাবন গাজি মা के মতে সাং দেবু हमर संता के न बोलन रे নাই গো হে উৎপকে মা গাড়ি কে ঠেলে ঠেলে বসাছি ठीक करছে তো মুই হেনা বসা নি মা লোক চল কেনা রাস্তা দে লোক তার সে চড়ি আমি গাড়ি ঠেলাছি ठीक करছে हाँ चल नी माँ चल জি মা हाँ